नमस्कार, अब आप देखेंगे राष्ट्रीय सूचना संस्थान का विशेष कार्यक्रम सच्चाई। आज की सच्चाई में आप जैसे देख रहे हैं तो हम मांगो लान में है, जहां पर असफाल्टेरिंग के काम काज किए जा रहे हैं इस समय। आप जानते हैं कि मांगो लान एक रास्ता है जहां पर बरसों से लोग शिकायत करते आए हैं, कारण कि ये रास्ता बारिश के मौसम में डूब जाते हैं, लोग इस रास्ता को इस्तेमाल नहीं कर पाते थे। और अब सरकार जो है Openbare Werken, Transport en Communicatie की, तो वहाँ के ministerie द्वारा ये काम लगभग 2 साल पहले शुरू हुए हैं और अब ये रास्ता धीरे धीरे बन करके तैयार हो गया है। Riolering यहाँ पर जो नया हो गया है और ये eerste asfaltlaag इस समय बैठाए जा रहे हैं। आप लोग देखिएगा, हम बात कर रहे हैं Openbare Werken, Transport en Communicatie के तरफ से श्री माया रामप्यारे जी से, जो यहाँ पर कामकाज की देखभाल कर रहे हैं ministerie की ओर से। तो लीजिए, माया रामप्यारे से आप आगे सुनिए। इस वक्त हम लोग bezig बाटी eerste asfaltlaag aanbreng करे के। Dat is vanaf, zeg maar, achteruit de Mispellaan tot de Raghoebarsinghweg. De eerste asfaltlaag आज हम लोग सोचिल afrond करे के। ओकर बाद tweede asfaltlaag है, toplaag van 5 meter। और de toplaag हम लोग probeer करब afrond करे के 2 हफ्ता के बीच में। ओकर बाद हम लोग के चाहिए afrond करे के एगो फुटपाथ से, एक कंते एगो फुटपाथ आएगा। और जहाँ जहाँ हम लोग bestrating verwijder कर रही, हुआँ हुआँ हम लोग के चाहिए herstel करे के। और afrond करे के होई met verkeersmeubilair en wegmarkering, तब यहाँ के काम eigenlijk done होइगे, afrond होइगे। जैसे आप बतैलो है तो ई काम कुछ दिन होइ गए है, कब precies ई काम शुरू भइल हैगा मांगो लान में? हम लोग fysieke uitvoering से ongeveer maart 2018 में शुरू कर रही met duikerwerkzaamheden, कोकरो बैठावे के। जब कोकरवा बैठ गए तब हम लोग kabelवन और mastवन verplaats कर सकत रही। Overgrote deel was afhankelijk daarvan, van het verplaatsen. ओकर बाद हम लोग funderingswerken शुरू कर ली और आज इतना दूरी बा कि asfaltlaag यहाँ पर धरा है। कैसे samenwerking रहा यहाँ पे? Want मांगो लान एगो लंबा रास्ता है, 1 किलोमीटर से ज़्यादा, और एमन ढेर जने रहे हैं। मा तू लोग जितना दिन काम करले बाटे, वो काम के दौरान buurtbewoners से कैसे तू लोग के contact रहा, कैसे samenwerking रहा, सबहन तू लोग के भी मदद करिस हैगा? मदद भयल बा भी। और यहाँ के एक चीज रहा कि मांगो लान के ढेर zijstraat बा जौन uiteindelijk of via Sjalusburg of uiteindelijk uit आवे op de hoofdwegen, Henck Arronstraat. Dus हम लोग secties में कमैली, waarbij gebruik maken भयल बा zijwegenवन के। Dus op zich उतना ढेर ongerief ना रहा, tijdens riolering wel. Maar buurtbewoners के medewerking positief रहा। सब inzien करे कि uiteindelijk एगो mooi रास्ता बनेगा। और जैसे रहा रस्तवा पहले बहुत slecht रहा, dus uiteindelijk hebben ze allemaal meegewerkt. एगो tijd रहा जब तू लोग यहाँ पर rioolbuis of जौन बड़का कोकरोवन हैगा, यहाँ पर धरले रहलो और कोनो ओमन आगी लगा दिए रहा, तो ओसे काम तनी stagneer होइ गए रहा, काम में रुकावट आइ गए रहा। तब कितना दिन काम रुकल रहा और कैसे फिर से तू लोग काम शुरू करलो? उ buis जरे के कारण हम लोग के पड़ गया रहा opnieuw bestel करे के, dus एक आध हफ्ता लगल रहा। En sowieso उ कारण भी stagneer भय रहा। Maar ja, uiteindelijk आज इतना दूरी बा कि हम लोग asfalteer कर सकेलो। Maar sowieso उ कामवा के stagneer करे रहा। हम जानीला कि मांगो लान एगो बहुत दिन के रास्ता है, बहुत दिन के wijk है, और हियाँ के जनता बहुत दिन से सरकार के लगे aanklop करिस बा ई रस्तवा बनावे के, omdat ई रास्ता बहुत snel डूब जात रहा। तो riolering एकदम बदलाए के नावा होइ गए है, अब asfalteringslaag भी इस साइड पर होवे है। तू लोग पूछले बाटे हियाँ के जनता से कि उ सबके gevoel कौन चीज बोले है, उ सब कितना खुशियाली में है इत्यादि? ढेर जने बोले कि sowieso mooi बा, al एक आध गो regen, एक regentijd होई के बा, dus het werkt wel. Mango Laan के waterhuishouding zelf, उ oplos भयल बा, Mango Laan, binnen ontwerp van Mango Laan. Natuurlijk, gebiedsontwatering एगो दूसर चीज बा। Dus omliggende kreken, kanalen भी चाही opschoon होवे के। Dus उ भी हम लोग के चाही meeneem करे के। Maar voor wat betreft Mangolaan, हम लोग सोचिलो कि overgrote deel wateroverlast अब ना रहेगा। जैसे हम देखिला तो हियाँ पर ज़्यादा हिस्सा में खाली मर्दाना काम करे है और आप एक स्त्री होई के, एक औरत होई के इतना कमकर्ता के देखावे है कि कमवा ऐसे चाही होवे के, वैसे चाही होवे के, उ कमवा कैसे जा है? Nou, हम eigenlijk opdrachtgever के कंती से बाटी, ministerie van Openbare Werken, dagelijks werk खात हम लोग के एगो directievoerder बा। Maar sowieso ई कमवा हम तनी दिन से करीलो भी और हमार खात ja normaal बा, हम altijd एगो combinatie मात्री veld और kantoorwerk। Dus हमें mooi beval होवे है। और सब कमकर्ता तोर बात सुने हैगा? Helemaal, opdrachtgever के बात चाही सुने के। और हियाँ के बाद में जब मांगोलान के काम दोन हो जाएगा तो ओकर बाद में और कौन चीज होई यही buurt में? ई buurtiया में op level गल बा Dalian 4 project भी asfaltering van de Paragrasweg। Dus जब मांगोलान दोन होई तब हम लोग शुरू करे होई Paragrasweg। En Paragrasweg is een verbinding tussen Mangolaan en de Sjalusburgweg। एगो दूसर project में भी ई side पे Sjalusburgweg भी aanpak होवे है। हम जानीला कि न खाली ई buurtवा में, मा सूरीनाम के बहुत ढेर गांव है, बहुत ढेर wijk है, जहाँ पर रास्ता डूब जा है, आदमी लोग के प्रासी डूब जा है, तो उ सब के कंती से भी हरदम klacht of vraag आवत होई, कब उ सब के लगे होई, तो कैसे तू लोग ओपर काम करे है? Natuurlijk, हम लोग सब जहाँ tegelijkertijd ना काम कर सकिलो। Eén voor één सब रास्ता aan de beurt आएगा और fases में सब चीज होवे हैगा। En जहाँ जहाँ nood सबसे बड़का बा, हुआँ ministerie probeer करे हैगा, ja, eigenlijk in आवे के zo snel mogelijk। कैसे तू लोग voorkeur देवे है एगो buurt के, जैसे ministerie van Openbare Werken, Transport en Communicatie कैसे देखे है कि कहूँ कोनो buurt में से कोनो शिकायत आयल, कोनो klacht आयल कि हुआँ पर रास्ता डूब जा है, तब कैसे तू लोग prioriteit stel करे है, मतलब कि कौन buurt के तू लोग पहले voorkeur देवे है हुआँ पर जाए के काम करे के? Natuurlijk, uitvoeringslijst is afhankelijk van het beleid. और op lager niveau hebben we de RR en de DR-leden, जोन भी aanspeel करे, वो लोग भी अपने से inspecteer करीलो, afhankelijk van de klachten die binnenkomen, ook vanuit onze onderhoudsafdelingen. Dus उ manier पे eigenlijk gefaseerd हम लोग probeer करीलो zoveel mogelijk करे के। आप लोग बतैलो है हियाँ के buurtbewoners के उ सबके भी चाहेगा आपन आपन berm onderhoud करे के, so that उ सबके जो मट्टी है, जो सांती है, ना जाए asfalt पे और riolering में? Op zich, ja, het is een taak van de bewoners zelf. ना बतावल गए है expliciet. We gaan ervan uit कि bekend बा उ सब लगे। ई project खात, Dalian 4 project खात, 1 बरिस के onderhoud ligt bij de aannemer और asfaltwerken पे 4 बरिस के। और हम लोग ervan uit जाल कि सब कोई अपन अपन आगे wel netjes होरी करी। Ministerie कंती से और कौन चीज मांगत रहलो बोले? Want हियाँ पर हम देखेला कि काम बहुत जोर तोर से जा है और हम सोचेला कि जब ऐसे ई सरकार काम करी तब जनता तनी कमती klaag करी, omdat बहुत रास्ता बहुत साल से ना बनल है और बहुत achteruit चल गया रहा। तो ministerie कंती से जनता के खरतिन कौन संदेश है आपके? ई रस्तवा जब voordat हम लोग शुरू करल रही, तब बहुत slecht conditie में रहा। Dus जोन चीज अब होवे हैगा, हम सोचिल जनता बहुत blij होइगा। और हम मांगिल बोले कि एगो हम लोग zware investering करली बाटी, dus zo goed mogelijk चाही gebruik करे के और जोन जोन verkeersregels रही, ओकर चाही aan de verkeersregel houden करे के। ढेर लड़कन भी चले ई रास्ता के ऊपर, dus वही खातिर हम लोग एगो फुटपाथ भी बनावे, लड़कन से या via de ouders भी चाही पूछे कि लड़कन zoveel mogelijk रास्ता पे ना चले बल्कि फुटपाथ पे। और ja, vooral जब एगो रास्ता asfalteer होवे, dan is men geneigd hard te gaan rijden. Dus houdt u zich aan de verkeersregels. इसी तरह आपने देखे राष्ट्रीय सूचना संस्थान का विशेष कार्यक्रम सच्चाई। देखने और सुनने के लिए धन्यवाद और नमस्कार।